हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम 11th कर इलेक्टिव कोर्स में टोंगरी और पजरा गद्य पद्य संग्रह के पढ़ाब। इकर में गद्य भाग में संकलित एगो संस्मरण हाफ पंडित आज हमरे मन पढ़ब। हाफ पंडित डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी कर लिखल है। ई एगो संस्मरण है। संस्मरण उ निबंध के कहल जाएला जेकर में लेखक अपन कोनो यात्रा कर वृत्तांत चाहे केकरो संगे कहियो कोनो समय बिताए रहेला तो उ उकर वर्णन करेला, तो ऐसन वर्णन के संस्मरण कहल जाएला। ऐसने एगो संस्मरण है हाफ पंडित। लेखक विश्वेश्वर प्रसाद केसरी नागपुरी भाषा कर महान साहित्यकार और विद्वान रहें। आपन पूरा जिंदगी नागपुरी भाषा कर विकास और समृद्धि ले लगाए दिलें। उनके नागपुरी भाषा कर पुरना गीत कविता मन जमा करे और प्राचीन कवि मन कर जीवनी के जाने बड़ा शौक रहे और आपन एहे शौक के पूरा करे के लिए उ गाँवे गाँव बुलत रहें। नागपुरी गीत जमा करे कर धुन में हफ्ता हफ्ता गाँवे गाँव कर चक्कर लगात रहें। जहाँ जहाँ जात रहें, ऐसन कुछ जरूर मिल जात रहे उनके कि और आगे जाए उनकर मन करत रहे। और ई जे संस्मरण है, इकर उ जे वर्णन कइर हैं, एहे रकम कर एगो यात्रा उनकर रहे, एहे खोजबीन वाला यात्रा रहे जेकर उ वर्णन इकर में कइर हैं। 18 जून 1965 ईस्वी कर बात है। लेखक एहे नियर गीत कविता जमा करे कर क्रम में घाघरा से खरका ले बस धर लें। आदर गांव में उनकर एगो संगी रहत रहें, उदित कुमार राय, जे कि से घड़ी कर्मचारी कर काम करत रहें और उ लेखक के बताए रहें कि हापा मुनि में दिवाकर मणि पाठक, खरका में परमेश्वर तिवारी माने कि हाफ पंडित और बुरहू में मांडू राम रहेना। उ मन के नागपुरी गीत और गीतकार मन कर कलाकार मन कर बारे में बेस जानकारी है। उनकरे कहे से लेखक केसरी दिवाकर मणि पाठक से हापा मुनि जाए के भेंट कर लें, जहाँ उनके प्राचीन कवि बरजूराम और हनुमान सिंह कर बारे में बहुत कुछ जानकारी मिललक। उ सुनलें और देखलें। तले खरका गेलें, जहाँ हाफ पंडित कर विषय में उनके जानकारी मिले रहे। हाफ पंडित माने कि परमेश्वर तिवारी से भेंट करे के लिए जून महीना कर रौद और गरम से उनकर जीव अकबकाए जाए रहे और उ गेलें खरका। थोड़े दूर में हाफ पंडित कर घर देख के उ हकालें। आपने हाफ पंडित माने कि परमेश्वर तिवारी दूरा के खोललें और उनके अपन घर कर भीतरे ले गेलें। लेखक देखे ना दुई गो कोठरी कर घर, ना ढाबा ना अंगना, दोनों कोठरी कर बीच में एक ठो आधा दूरा जेकर में केहू बैठिए के हैं पार हो सकेला, ऐसन उ बनल रहे। दुइयो बटे चूल्हा चौका, सिलवट, गगरी, पानी, सुतेक बैठेक चटाई लेदरा मन रहे। जने तने गठरी मोटरी मन हो टांगल रहे और एक दुई ठो बक्सा हो दिसलक। पंडित जी कर कोठरी में ढोल मांदर और कई किस्म कर बाजा हो टांगल रहे। घर कर एक हाफ में उ रहत रहें और दूसर हाफ में उनकर कला संगिनी अप्सरा देवी रहत रहें। परमेश्वर तिवारी अपन विषय में बतालें। इकाले उनके हाफ पंडित कहल जाएला। उनके हाफ पंडित एहेले कहल जाएला कि उनकर पूरा जिंदगी हाफ है। हाफ पंडित कर सब कुछ हाफ है, घर हाफ, दूरा हाफ, दाढ़ी मोछ सब हाफ। और ऊ घर कर काम हो हाफ हाफ होत रहे, जैसे कि तियन तरकारी उनकर कला संगनी अप्सरा देवी बनाए देत रहें और भात मन बनाए पसाए काम तिवारी जी करत रहें। उनकर बिहुत गोमकाइन कर दुईगो बेटा पुतोहू रहें, मुदा उमन अलगे रहत रहें। उनकर सब कुछ हाफ रहे, हाफ काम उ करत रहें और उनकर कला संगनी अप्सरा देवी घर में कटहर तियन बनात रहें। उनकर एक ठो पुतोहू छुआ कटहर तियन के छनकाए के मसाला हो पीसे लागी रहें। हाफ पंडित कहलें ई कटहर मने कटहर कर तियन बहुत बेस लागेला, तेल मसाला बेस भेट रहले कहे के नखे। तले अपन जिंदगी कर विषय में लेखक के बतालें कि 300-350 साल आगे कनौज से उनकर पुरखा मन आए रहें। उनकर पुरखा मन के गीत बाजा कर बड़ा शौक रहे और यह परंपरा उनके हो अपन पुरखा मन से मिल रहे। अपन जन्म कर विषय में बतालें कि उनकर जन्म बैसाख कृष्ण पक्ष अमावस्या दिन गुरुवार संवत 1965 के होए रहे और 20 बरिस कर उम्र में ऊ पढ़े शुरू कर लें। उनकर बाप कर नाव कनेश्वर तिवारी, माय कर नाव वैदेही कुंवर और आजा कर नाव इंद्रनाथ तिवारी रहे। से बेरा उ लोहरदगा मिशन स्कूल पढ़े जात रहें। गाड़ी मोटर कुछो नहीं रहे, से बेरा आयक जायक बड़ा कठिन काम रहे। उ कहलें कि उ बेरा जसपुर कर राजा शिकार खेले के लिए ई बटे आवत रहें। उनकर संगे हाफ पंडित कर बड़ा दोस्ती रहे। एके पटिया में उठना बैठना, शिकार, गीत बाजा, रीझ रंग सब संगे होवत रहे। मुदा एखन उ नहीं आवेना और आप कोनो केहू नहीं पूछेला। तले खाना बन गेलक और हाफ पंडित दुई ठो गाढ़ा थारी में भात परोसलें, उकर ऊपरे डबल कटहर तियन दे देलें और पतई में नून मरचाई। अब उके देख के लेखक एकदम डराए गए, इतना भात हम खाए पारब। पोरसल भात के देख के लेखक डराए गए। हाफ पंडित कहना लय इतना नहीं खाब तो का लखे काम करब। तले ना ना करते तनिकुन भात तियन उ कम कर देलें। लेखक के कटहर तियन बहुत स्वाद तो नहीं लागलक, मुदा लाजे सके उ खाए गेलें। आपन बटा भात के चाइट पोछ के हाफ पंडित खाए लेलें। तले एक लोटा पानी हो पी लेलें, ई कह के कि भरपूर पानी पिए के चाही, इकर से गतर काया ठीक रहेला। एहे बीच अप्सरा देवी हो खाए पी के आए गेलें। तले आपन परिया कर नाच गान और चिन्हल जानल गवैया बजवैया कलाकार कवि कलाकार मनकर विषय में बहुत उमन जानकारी देलें। कई ठो कॉपी किताब हो लेखक के देखालें। तले लेखक कर आग्रह करे से गीत बाजा शुरू होलक। जय गोविंद कर पावस गीत के अप्सरा गाए लागलें और हाफ पंडित ढोलक बजाए लागलें। ई सब देखे के लायक रहे। अप्सरा देवी कर कला साधना और मधुर आवाज़ लेखक के विभोर कर देलक। उ सोचे लागलें कि इतना उम्र में जब ई इतना मधुर गावत हैं तो आपन समय में इनकर कंठ माधुरी कैसन होई। लेखक उमन के एगो फोटो लेवे के लिए निवेदन करलें। उमन अपन ड्रेस लगाए लागलें, अपन जोगाल राखल चूड़ीदार पैजामा और शेरवानी हाफ पंडित पिंधलें, तले कलमीदार पगड़ी हो बांध लेलें। अप्सरा हो सपैर के आलें और दुइयो झन फोटो खिंचालें। अब लेखक जाए कर आज्ञा मांगले। हा पंडित बड़ा प्रेम से उनके और एक दू दिन संगे रहे के आग्रह करे लागले आर कहलें, का जानी फिन भेंट होवी कि नहीं। मुदा लेखक के काम रहे, उ विदा ले लेलें और उ मन से सही में और भेंट नहीं होलक। एक दिन सुनलें कि अब उ मने ई दुनिया में नखैं। लेखक के उ मन कर संग बिताल समय सपना नियर लागेला और एखन हो उनकर मन भारी हो जाएला। कतना गरीबी रहे, मुदा दिल कतना बड़, अतिथि कर सत्कार में कोनो कमी नहीं। आज कल आदमी केखो आवल देखे ना तो डराए जाए ना, मुदा हाफ पंडित जे खालें शौक से खियालें और रहे के लेहों कतना आग्रह करलें। उनकर कला साधना उनकर संगे चल गेलक। कतना कतना कलाकार मने, कवि मने इसने गुमनाम जिंदगी जी के दुनिया से चल जात हैं, मुदा उ मनक ज्ञान के, उ मनक कला के दुनिया कर सामने केव नहीं लानत हैं। अगर ई गुमनाम कलाकार मन के, ई मन कर कला के दुनिया जानी तो ई भी जानी कि झारखंड में कला और संस्कृति कर कतना गहरा जड़ है, कतना विद्वान मन हियाँ हैं। लेखक के अफसोस लागेला कि हमरे ऐसन कलाकार मन ले कुछो करे नहीं पारत ही। का जानी हमरे कहियो ई मन ले कोनो करे पारब कि नहीं, यह अफसोस लेखक के लागेला। तो आज हमरे पढ़ली हाफ पंडित, जे कि एगो संस्मरण है डॉक्टर विशेषर प्रसाद केसरी कर लिखल। तो रौरे मन आज जान गेली हाफ पंडित कर जीवनी, जे कि कलाकार रहें, बहुत बढ़िया गीत गावत रहें, बढ़िया बाजा बजात रहें, मुदा उनकर जे कला है, उनकर जे ज्ञान है, दुनिया कर सामने केहू लाने नहीं पारलें। तो आज ले इतने, धन्यवाद।